आज के हमने के क्लास बा सेमेस्टर पहिलका सेमेस्टर के CC3 के CC3 में कथा कहानी बुढ़ुए भोजपुरी कथा कहानी पढ़े के जौना में एगो बहुत प्रसिद्ध उपन्यास बा फुलसुंगी। तो आज हमने के फुलसुंगी के कथा वस्तु पर विचार करब जा कि फुलसुंगी के कथा वस्तु का बा। एक तरह से फुलसुंगी उपन्यास के सारांश कहीं कि हमने के आज सामने रखब जा। तो जैसे तू लो जाना तरह कि फुलसुंगी जौन बा ये पंडित कपिल के एगो बहुत प्रसिद्ध उपन्यास है। एकरा में लोक से जुड़ल बहुत सारा किंवदंतियन के आधार बना के रचना कल गई बा। एकर इहो मालूम बा, बता चुकल बानी कि उपन्यास के 6 गो तत्व होला। कथा वस्तु, पात्र योजना, देश काल, भाषा शैली, संवाद, उद्देश्य, दृष्टिकोण। ये 6 में पहिलका जौन तत्व है वो तत्व होला कथानक, कथा वस्तु। काहे से कि कथानक के अभाव में उपन्यास के कल्पनो नहीं कइल जा सकत। उपन्यास के कथानक एगो कहें कि एगो ऐसन कैनवास होला जौना पर कि उपन्यासकार अपन चित्र उकेरेला। एकर अपन एगो अलग महत्व बा। जैसे जमीन उठावे खातिर प्लॉट के जरूरत पड़ेला, बिना प्लॉट के बिना भूमि के मकान नहीं उठ सकत। ठीक वैसे ही कथा वस्तु के अभाव में रचना नहीं हो सकत उपन्यास के। अब हमनी के आज विचारणीय उपन्यास बा फुलसुंगी, ओकरा पर विचार करी जा। ओकरा पर विचार करे के पहले थोड़ा सा हमनी के ये जान जाए जा कि कई तरह के कथानक होला उपन्यास में, जौना में सामाजिक कथानक, ऐतिहासिक, मनोवैज्ञानिक, ये सब ज़्यादा मशहूर बा, ज़्यादा प्रसिद्ध बा। आ जहाँ तक फुलसुंगी के कथानक के सवाल बा तो एह बारे में उपन्यासकार पंडित कपिल जी खुद कहले बानी फुलसुंगी के बारे में, वहाँ के लिखले बानी भूमिका में कि यह उपन्यास के कथा वस्तु कोनो इतिहास ना हो, एकर कोनो घटना हूबहू सही घटना ना हो, एकर कोनो पात्र यथा चित्रित वास्तविक पात्र ना हो। एमे कोनो संदेह नहीं है कि ढेला, महेंद्र मिश्र, हलिवंत सहाय आ रिवेल साहब हो चुकल बालो पात्र, साँचों के हो चुकल बालो। बाकी किंवदंतियन से एह सह पाके एह उपन्यास के रचना भइल बा। कहे से कि एह लोग के जौन जीवन बा वो किंवदंतियन से ढकल बड़ुए। तो एक किंवदंतियन के आधार बना के रचना भइल बा। लेकिन इस उपन्यास में एगो काल विशेष के, एगो क्षेत्र विशेष के आ समाज विशेष के जौन तस्वीर उ रहल गइल बा वो जरूर सही बा। अब उपन्यासकार के स्वीकारोक्ति से एगो बात स्पष्ट हो जात बा कि उपन्यास के देश काल आ पात्र ऐतिहासिकता पर आधारित बा। खाली घटना के प्रामाणिकता इतिहास से नहीं खे जुड़ल। एकर दंत कथा एकर मूल आधार बा। यही जाई कहल जा सकत बा कि किंवदंती चाहे दंत कथा सबसे कमज़ोर प्रमाण होला। बाकी कमज़ोर भइला के चलते ओकरा के एकदम नकारलो नहीं जा सकत। कहीं न कहीं ओकरा में तथ्य जरूर रहेला, लोगन के श्रद्धा विश्वास वो में व्यक्त भई रहेला। तो उपन्यासकार के स्वीकारोक्ति से एगो बात स्पष्ट हो जात बा कि उपन्यास के देश काल आ पात्र ऐतिहासिक तो जरूर बाड़ा, बाकी प्रमाणिक इतिहास नहीं है। कुल मिला के ये कहल जा सकत बा कि यह उपन्यास के कथा वस्तु बहुत हद तक
प्रमाणिक ना भइलो पर भी ऐतिहासिक बा। दूसर बात कि भले उपन्यासकार के जौन भावना रहल होखे, लेकिन इतिहास से लिखित इतिहास में भले मत होखे, लेकिन मौखिक इतिहास में ये सब घटना दर्ज बाड़ी सब भोजपुर प्रदेश में, खास करके छपरा के क्षेत्र में। कथानक के शुरुआत जौन बा वो ढेलाबाई के परिचय से होता। ढेलाबाई एगो रूपवती नर्तकी है जिनकर असली नाम गुलजारी बाई है। बाकी एक बेरा उनकर नाच के महफिल में उनका पागल प्रेमियन के बेश ढेला चल गई रहे आ तब से उनकर नाव ढेलाबाई पड़ गई रहे। ढेलाबाई के रूप गुण पर रीझ के छपरा के जानन मालन जमींदार बाबू हलिवंत सहाय मुजफ्फरपुर में ढेलाबाई के घरे पहुँचलन आ अपना धन के गुमान में उनका के खरीदे के चलन। बाकी ढेलाबाई उनका के घास ना डलली आ उल्टे व्यंग बाण चला दिहली। आ व्यंग चलावती कहली कि ए बाबू साहेब, फूलसुंघी के जानी लेनू वो पिजड़ा में ना पोसा सके। वो एगो फूल के रस खींच के आ चल दले दूसरा फूल के ओर। बाबू हलिवंत साहब के ये बात बहुत कड़ा लागल। जमींदार रहले, केहू के अइसन बात सुने के उनका आदत रहे ना। आ ढेलाबाई तपाक से कह दिलिए वो व्यंग में, तो इनकर जौन पुरुषत्व बा जाग उठल आ चले के बेरा अपमानित महसूस के लिए, लेकिन चले के बेरा एगो बात कहले आ बड़ा गूढ़ बात कहले कि ए ढेला, फूलसुंघियों के हमरा पिजड़ा में पोसाए के पड़ी। हमरा जेब में गंगा जी बहेली आ फूलसुंघी में वो ताकत कहवा बा जे वो जेब के सब रस सोख सके। अतना कही के वो चली अलन आ एहिजे से कथानक के ताना बनावा तो तैयार हो जाता, शुरू हो जाता आ तेजी से बहुत सारा घटना आगे आवता। आ वही में एगो ऐसा घटना होता कि एक जगह ढेलाबाई के नाच होते रहे, सब महफिल रस में सराबोर रहे आ लोग नाच देखत रहे। वही जे एगो नौजवान महेंद्र मिश्र नाम के नौजवान गई रहे देखे खातिर, नाच देखत रहे, वो मशगूल रहे कि अचानक कुछ लुटेरा अलन स आ ढेलाबाई के महफिले से उठा के लेके चल गलन स। चारों ओर भगदड़ मच गई, जे जेने बा तेने परा गई आ चारों ओर सब बत्ती बुता गई, चारों ओर सब अन्हरिया हो गई। आ यही बीच हाला भइल कि ढेलाबाई के अपहरण हो गई बा। सब लोग जे रहे तहें भाग चलल। महेंद्र मिश्र अन्हारा में चल दिले अपना गांव के ओर। काही मिश्रवलिया छपरा के पास एगो गांव बा, उहे वहाँ के गांव रहे, चल दिले। लेकिन रात में वो भुला के पहुँच गए मिश्रवलिया न जाके पहुँच गए पकड़ी, जगतपुर पकड़ी, जहाँ उनकर गुरु महेंद्र मिश्र के गुरु रामनारायण मिश्र रहत रहे। आ भोर भइल तो देखले महेंद्र मिश्र के हम तो आ गए बनी जगतपुर पकड़ी। तो गुरु जी के यहाँ चल गलन। गुरु जी देख के बड़ा खुश भइलन आ महफिल जमल। बहुत अच्छा गायक रहे महेंद्र मिश्र आ गुरु जी रामनारायण मिश्र तो उनकर गुरुए रहनी। तो महेंद्र मिश्र के गावे के वहाँ के कहानी महफिल जमल आ महेंद्र मिश्र उहे गीत गौले जो ढेलाबाई वही जब महफिल में गौले रहली, सुनले रहे। वो गीत है कि बिसरैह जनि बालम हमार सुधिया, बिसरैह जनि बालम हमार सुधिया। ई जौन गीत गावत और महेंद्र मिश्र वही जा आ रात में जौन चल दिले बड़े चुपचाप अन्हारा में, ओकरा माध्यम से उपन्यास उनकर एगो मनोवैज्ञानिक चित्रण कैले बड़न कि उनका मन में कहीं ना कहीं ढेलाबाई के प्रति एगो कोमल भावना के उदय हो चुकल बा। आ ढेलाबाई के याद उनका उतरत नहीं खे। वो गावतरन ये गीत उनकरे गावल। अब कहानी आगे बढ़त बा। अब कहानी बढ़त जाता कि ढेलाबाई के उठा के आ हलिवंत साहब के हवेली में पहुंचा दिहल गई बा। ओइजा उनकर मोजरा ओजरा होते हुए वो महफिल सजता, वो नाचत गावत बड़ी।
ई काम हलिवंत साहे करवौले बड़न। एगो बुलकना नाव के डोम रहे, मगहिया डोम, ओकरे के कुछ ले दे के जमीन वगैरह बख्शिश में दे के ओकरे से ढेलाबाई के उठवा ले बड़न। बुलकना उन्हें अपन जमीन लेके खाए पिए में झुरा गई बा, एने ढेलाबाई के महफिल जमता। अब धीरे धीरे कथा आगे बढ़ता। रामनारायण मिश्र जौन बानी वो बाबू हलिवंत साहे जौन छपरा के जमींदार बानी, जहाँ ढेलाबाई के महफिल जमता, जौन ढेलाबाई के उठवा ले रहे, जिनका के ढेलाबाई बेइज्जत किले रही अपना ओइजा कोठा पर, ई कह के फुलसिंगी पिजड़ा में ना पोसा। उनकर मित्र रहे रामनारायण मिश्र। वो एक दिन महेंद्र मिश्र के लेके उनका महफिल में पहुँचलन। देखलन कि ओइजा मुजरा जमल बा, महफिल जमल बा, ज़बरदस्त जमल बा। हलिवंत साहे के यहाँ बाहर बाहर के सब नर्तकी लोग, गायिका लोग आवत रहे। ओजे एगो बनारस के मशहूर नर्तकी आई रही विद्याधरी भाई। उनकर गीत चलत रहे, उनकर नाच चलत रहे। लोग एकदम विभोर रहे। यही बीचे महफिल ख़त्म भइल तो रामनारायण मिश्र से एगो आग्रह कर देनी महफिल में कि एगो हमार शेला बड़ुए अभी नया लड़का बा, हम चाहतनी कि एकरो गीत हो जा। विद्याधरी बाई के थोड़ा ठेस लागल कि वाह, हातना हम मजल गीतकार बनारस के नामे गिरामी, हमारा गौला के बाद केहू गावे, ये तो हमारा अपमान बा। लेकिन अपन भावना के छिपावत व्यंग में कहली कि ठीक बा होखे, लेकिन आज तक हमारा गौला के बाद केहू के हिम्मत नहीं पड़ल कि वो गा सके, आ गौला के बाद वो जम सके। खैर उनका बात के उतना महत्व ना दे के मिश्र जी कहलन कि से ठीक बा महेंद्र, तनी एगो गा दे गीत। महेंद्र मिश्र बहुत पहुँचल गायक, नौजवान, जमले आलाप लिहले कि जे हम जनती अहन राम जी पहुनवा त बिहने सवेरे घरवा अती हो लाल। ये पूर्वी है, पूर्वी के जनक मानल जले, बाद में हमनी के पर चर्चा करे के। तब जब वो समा बंधलन आलाप लिहलन पूर्वी के कि जे हम जनती अहन राम जी पहुनवा त बिहने सवेरे घरवा अती हो लाल। मिश्र जी का राग आलाप लेला के बाद संगीत से जब सुर मिलल तो एकदम इंद्रासन झरे लगल। सब लोग अपन सुध बुध खोए लागल। सब लोग दूसरा लोक में पहुँच गई। चिलमन से छिप के ढेलो बाई इस सुनत रहली, देखत रहली सब कुछ। जब मिश्र जी के गाना के नशा उनका पछौलस तो स्वाभाविक उनका मिश्र जी के प्रति एगो लगाव पैदा हो गई, जिसे मिश्र जी के उनकर संगीत सुन के भई रहे हो गई। जब महफिल ख़त्म भइल तो सबके पे नशा एकदम छौले रहे मिश्र जी के जादू। मिश्र जी जब चले लगले तो ढेलाबाई चिलमन से निकल के उनका के रोकली, एगो पुड़िया दे दिली, हाथ में धरा दिली। मिश्र जी घरे आके जब वो पुड़िया खोल ले तो देखले कि वो में ढेलाबाई के नथिया पड़ल रहे। अब एगो परंपरा बा, नथिया के माध्यम से अपन प्रेम के वो इजहार किले रहली। मिश्र जी के प्रति एगो प्रतीकात्मक अपन प्रेम निवेदन किले रहली। अब यह घटना के माध्यम से, पुड़िया में नथिया दिला के माध्यम से ढेलाबाई के अंदर मिश्र जी के प्रति जौन कोमल भावना बा ओकर दिग्दर्शन उपन्यास एक कथा रंग में करा देता रहन। फिर उपन्यास धीरे धीरे आगे बढ़ता। अब एमे ज़्यादा घटना आवे लगता, चलता ये मामला चल रहा बा, गीत संगीत ये सब वाला। लेकिन अचानक ऐसा होता कि रामनारायण मिश्र जौन मित्र रहनी हलिवंत साहे के, उनकर देहांत हो जाता, वहाँ के मृत्यु हो जाता। ये मृत्यु हलिवंत साहे के सामने होता। बीमारी के पता चलता तो वो मित्र के यहाँ जगतपुर पकड़ी जाता रहन। ओजा देखा तरन कि रामनारायण मिश्र के अंतिम स्थिति बा।
आ उनका सामने ही उनकर प्राण छूटता। हलिवंत साहब बूढ़ा हो चलल बड़न आ मित्र के एगो सामने में गुजरला के बाद उनका एहसास होता अपना जीवन के कि अब हमरो जीवन क दिन के बा। तो उनका वही वैराग्य उत्पन्न हो जाता है जीवन से। अब वो राम कथा के जगह ये मुजरा के जगह राम कथा में तल्लीन हो जाता रहे। राम के कथा कहानी सुने में, राम से संबंधित गीत से यानी भक्ति में वो डूब जाता रहे। ज़्यादा कीर्तन पसंद करे लगता रहे। कीर्तन के सुनावे खातिर, भजन कीर्तन सुनावे खातिर महेंद्र मिश्र के बुला लेता रहे बार बार। इस तरह महेंद्र मिश्र के बहुत नज़दीकी बढ़ी जाता हो जा। वो कोठी में आवे जाए लगा तरन भजन कीर्तन सुनावे लगा तरन। अब एजा एगो दोसर थोड़ा सा एगो अवान्तर कथा आवता कि ई जौन जमींदारी हलिवंत साहब के बा वो एगो रिवेल नामक अंग्रेज के दिहल रहे। वस्तुतः जौन रिवेल बाड़न, रिवेल साहब वो अफीम के कारोबार देखे खातिर अंग्रेजन के ओर से भेजल गई रहे एजा छपरा में। अफीम के व्यापार के कारोबार देखत रहे। एजा इतना उनकर मन रम गई कि एजे वो बस गई रहे। उनकर पत्नी रही, खूबसूरत पत्नी रही, बड़ा पत्नी से प्यार करत रहे। लेकिन पत्नी के देहांत हो गई, बाल बच्चा रहे ना। यही बीचे वो उदास मन बैठा रहे कि बाबू हलिवंत साहब अभी नौजवान रहे। उनकरा कि हैं एगो पियादा के रूप में, नौकर के रूप में योगदान कैलन। इनका के ये रिवेल साहब के बहुत ख्याल रखे लगले। रिवेल साहब उनका के लड़का से माने लगले। अपना जीवन के अंतिम क्षण में वो पूरा जमींदारी जौन बा वो हलिवंत साहब के नामे करवा दिले। करवा के सन्यासी हो गए, दवा दारू लोगन के करे लगले। लोगन के बीच वो अपन साधु के तरह जा के, सन्यासी फकीर के तरह बीमार हेमार लोगन के, मजलूम लोगन के, गरीब दुखिया के सेवा में अपन दिन बितावे लगले। अब धीरे धीरे इहे भावना हलिवंतो साहब में जागल कि हतना सब कुछ दे दिहलन, जीवन अब आसार लागे लागल, बुढ़ापा आ गई, कुछ नीक नीखे लागत। जौन भइल तौन भइल जीवन में हमरो रिवेल साहब बस छोड़ के दुनिया के तीमारदारी में लाग जाए के चाहे गरीब दुखिया के। तो वो का कैलन कि वो संन्यास ले ले आ सब कुछ छोड़ छाड़ के चली गईलन। लेकिन ए बीचे वो कैलन का कि जौन जमींदारी के रहे वो दो भाग में बांट दिले। एक भाग दे दिले गोतिया लोग के एक भाग ढेलाबाई के दे दिले। चूँकि ढेलाबाई के उठवा के वो ले आई रहे। भले घोषित पत्नी ना रहली लेकिन अघोषित पत्नी रहली वो, तो उनको हिस्सेदारी आधा आधा दे के वो हमेशा खातिर सन्यासी होके घर बार छोड़ के चली गईलन अज्ञात जगह पर। अब मामला गड़बड़ाइल। अब ए बीचे कथानक में गोतिया लोग के आगमन हो जाता। कथानक अब थोड़ा सा घटना से पूरा मंडित हो जाता। गोतिया लोग के ई बर्दाश्त ना भइल कि एगो रखेलिन जमींदारी के आधा भाग ले लेबे, ई सब हमनी के अधिकार चाहिए। उनका तो केहू रहल है ना लोग बाग। ई का कर दिहलन तो उ लोग मुकदमा कर दिहल, केस कर दिहल। एगो धूर्त मुख्तार रहे लक्ष्मण प्रसाद, उनकर थोड़ा ढेलाबाई पर नज़र लागल रहे। ढेलाबाई के वो अपनावे के फेरा में रहले। तो का कैलन कि गोतिया और मिल गईलन वो लोग के कुछ करंजन देवे लगले। आने ढेलोबाई के संगे मिल के दोनों ओर मिल गई रहे। केहू के पता ना चलत रहे कि दोनों ओर बा। गोतियन के समझा दिल रहे कि तनिक सा हम जइबो करब कोठी उठी पता तू लो ऐसा मत समझिए, तोहरे लोग के फायदा खातिर हम जाइब। तो इस तरह वो दोनों ओर मेल जोल बढ़ा ले रहे। ई बात महेंद्र मिश्र के अच्छा ना लगल। वो लक्ष्मण के स्वभाव के जानत रहे, उनकर नियत के जानत रहे। एक दिन ढेलाबाई से बात कह दिले कि हमरा अच्छा नहीं लागत कि लक्ष्मण से रुआ हाथ ना हेल मेल रखी। पता ना कौना मूड में वो रहली, कौना तनाव में रहली। वो झिड़क दिली महेंद्र मिश्र के कि हमार अपन निजी मामला बा, हमरा निजी मामला में रुआ परला के कोनो जरूरत नहीं है। रुआ के हैं हमरा के समझावे या बोले वाला। महेंद्र मिश्र के बड़ा ये बात अजीब लागल कि
हई आशा ना रहल हा कि ढेला भाई ऐसन जवाब दी हैं। उनकर मन टूट गई, जौन अंदर एगो कोमल भावना रहे वो आहत हो गई। बहुत कोमल मन के महेंद्र मिश्र रहले आ वही घड़ी वही जैसे चल दिले कि अब एजा रहला के कोनो जरूरत हमार नहीं खे, जहाँ हमार कोनो महत्वे नहीं है बात के, इतना झिड़की मिले डांट पड़े। वो चल दिले आ अनायास चल दिले, गाड़ी धर ले चल गए बनारस। अब बनारस गए तो बनारस के घाट पर जा एगो केसरबाई नाम के नर्तकी से भेंट भइल, जौन महेंद्र मिश्र के गीत एजा छपरा में सुनले रही हलवंत साय के महफिल में भेंट भइल। आ उनकरा अंदर एगो भावना जागल कि अगर महेंद्र मिश्र हमारे गुरु हो जाता रहे, हमरा के संगीत पूर्वी सिखा देता रहन, जौन बनारस में विद्याधरी बाई के चलाना बा वो हेठ पर जी हैं नीचे चल जी हैं आ हम ऊपर हो जाए, हमार नाम बाजे लगी। वो मिश्र जी से आग्रह कैली कि रुआ हमरा के यहाँ चली, हमरा के यहाँ रही, हमार गुरु बन जाई, हमरा के सब सिखाई गीत संगीत। महेंद्र मिश्र स्वीकार कर ले, उनको कोनो आसरा चाही, चल गए वो केसरबाई के सब कुछ सिखावे लगले। केसरबाई के धूम मच गिरे है। लेकिन एक दिन ऐसा भइल कि महेंद्र मिश्र कहीं से अलन तो देखलन कि केसरबाई के कोठा पर मुजरा जमल बा, केसरबाई नाच रहल बड़ी, आ एगो राजा तकिया मसनद लगा के मुजरा सुन रहल बड़े। महेंद्र मिश्र के ये अच्छा ना लगल, ठीक ना लगल। उ दरवाजा पर ठिठक के खड़ा हो गए। केसरबाई नाचते नाचत अली आ धीरे से उनका कान में कहली कि लाज नहीं खे लगत, बेरा कुबेरा कबो रुआ आ जतनी, जाइए जैसे देखत नहीं खी हम एक घर राजा जी आइल बड़न। अब महेंद्र मिश्र के ही लागल कि वाह सब कुछ सिखौनी कैनी धैनी सारा चीज़ अतना इनका के हम मानी ला जानी ला, आ एगो राजा के मुजरा सुनावे खातिर हमरा के हे तरीका से बोल दिले। वही से फिर ठेस लागल उनका, जैसे उजर लागल रहे ढेला बाई के, खूब उनका ठेस लागल। आ फिर वही जो से चल दिले, आ गए स्टेशन। अनायास एगो गले टिकट कटावे, बुझात ना रहे कहाँ जाई, तो जा एगो आदमी कलकत्ता के टिकट मंगलस, तो इहो पीछा से कह दिले हमरो कलकत्ता के टिकट द, टिकट लेके कलकत्ता आ गए। ये बीच ढेला बाई के अपन एहसास भइल गलती के, तो बड़ा मिश्र जी के खोजवावे के कोशिश कैली, खूब कोशिश कैली कि मिश्र जी मिलले ना कहीं। अब महेंद्र मिश्र चल जाता रहे कलकत्ता। कलकत्ता जाता रहन तो ओहिजा बहुत सारा कथा श्रृंखला बढ़ता, बहुत सारा अवंतर कथा होता रही स। वही जो जब वो गावत रहता रहे अपना कोठारी में बैठ के, तब बगल में एगो मनोरमा नाम के नर्तकी बा, वो नर्तकी सुन के बार बार मोहित हो जाती है इनका गीत पर। और एक दिन इनका के यहाँ आ गई आ कलश कि तू हमरा के जिए ना देब, ऐसन ऐसन गीत सुनाव तरह हमरा से हमार बीरह जौन बा वो जाग जाता से ऐसे मत कर। ऐसे ही करत करत उनका संगे उनकर आमदरफ्त बढ़ गई, मेल जोल बढ़ गई, प्रेम बढ़ गई। ओइजा जौन बुलकना डोम बा, जब जमींदारी एजा से चल गई हलिवंत साहब, तो ओहो अपन कुल खेत बधार बेच खोज के ओइजा से चल गई अपन कलकत्ता। कलकत्ता जाके थोड़ा अपन हाव भाव बदल के अपन नाम बुलाकी लाल कायस्थ कर दिले रहे। ओइजा एगो बंगाली महिला जौन रही विधवा, उनका से शादी कर ले रहे। ओइजा एगो हलिवंते साहब के मुख्ता एथी रहे कारिंदा मुंशी, उनकर बेटा ओइजा रहे मिलिट्री में, उनका संगे भी रिश्ता भइल। आई सब लोग मिल के एगो बिजनेस कैल मिलिट्री में, ढोलक तसा छावे वाला काम के सब लोग मिल के करत रहे। यही बीचे ई भगल कि ऐसा एगो भइल कि मिश्र जी के ई लो नोट छापे लागल। और भइल का कि वो लोग अपन पैसा वैसा कमा उमा के ये मनोरमा जौन बाड़ी अपन दोसर शादी कऽ के बहुत दूर चल गई। ये बुलाकी लाल जौन कंपनी बा वो अपन दोसर कारोबार खोल लेलस। मिश्र जी के बहुत झटका लागल। ई लोग एगो ये बीचे एगो एथी करत रहे, का कहाला जाली नोट छापे के काम चालू कर दिले रहे लोग। बहुत कमी रहे उजा, ये लोग के कष्ट होत रहे, पैसा कमाए के भूख ओहनी में हो गई रहे। हम मिश्र जी के वो मोहरा बना के नोट छपौलन सा अपन अपन बिजनेस चारो कारोबार सब बढ़ा लिहले सो, आ बढ़ा के अपन अपन लोग अलग हो गई, चल गई। फिर मिश्र जी उजा अकेला हो गई, इनका पास फिर कुछ ना रह गई रहे। लेकिन नोटिया छापे वाला मशीनमा हाथ में लगा रहे। निराश होकर अंत में वो अपना गाँवे आई नहीं, वहाँ के गाँवे आई नहीं तो देखनी कि घर के स्थिति दशा बहुत खराब बा।
यहाँ के नोट छापे वाला जो सीख के रही गुण, नोट छापे लगनी, चले लगल कारोबार, मजलिस जमे लगल, हाथी झूले लगल, सब सुख सुविधा हो गई। आने अंग्रेजन के कान खड़ा भइल कि अरे बाप ई का हो रहल बड़ुए, ई इतना बाढ़ कहाँ से रुपया के आ गई, सब जाली पैसन के। तो वो पकड़े खातिर एगो भेजलन से थी का कहाला, एगो सीआईडी इंस्पेक्टर जटाधारी प्रसाद नाम रहे, गोपीचंद बन के आयल आ मिश्र जी के से मिलल, मिश्र जी के विश्वास पात्र हो गई, पान उन खियावे, सेवा शुश्रूषा करे, बहुत कुछ करे, सेवा टहल, और बहुत विश्वास पात्र हो गई। इतना विश्वास पात्र हो गई कि मिश्र जी नोट छापे के जब काम करस रात में तो ओकरों के साथ रखे लगले, सब कुछ जान गई कब कैसे का होता। एक दिन वो पुलिस के सूचना दे दिलस कि आज नोट छपाई, नोट छपात रहे, पुलिस के छापा पड़ल, मिश्र जी पकड़ा गई नहीं। तब भेद खुलल कि अरे बाप ये तो सीआईडी है, गोपीचंद जौन रहल है तो वो वहाँ के कहनी जेल गईनी। अब ढेलाबाई के पता चलल कि मिश्र जी धरा गई बनी ऐसन कांड में। ढेलाबाई के जौन कोमल भावना बा खत्म भइल ना रहे, उनकर अपना गलती के एहसास हो गई, बहुत कोशिश कैली बचावे खातिर, बहुत कोर्ट कचहरी दौड़ली, बहुत कोशिश कैली कि मिश्र जी के हम रुपया से तौल दे, मिश्र जी बच जाए के चाही। लेकिन मिश्र जी का ऐसा दिल फाट गिरे है दुनिया से कि वहाँ के जज के सामने अपन अपराध कबूल कर लेनी कि हाँ हम नोट छापत नहीं है। अब कोनो उपाय रह ना गिरे है, मिश्र जी के सजा हो गई। और जब मिश्र जी कोर्ट से निकले लगनी तो गोपीचंद नाम के जो नौकर रहे, जो जटाधारी प्रसाद सीआईडी, ओकरा के देखनी नज़र पड़ल तो वहाँ के गौनी एगो गीत कि पाकल पाकल पनवा खियौले गोपीचंदवा, प्रीतिया लगाई के भेजौले जेहल खनवा। ये बड़ा मार्मिक गीत अतना कि ओकर गोपीचंद के जटाधारी प्रसाद जौन सीआईडी इंस्पेक्टर रहल, ओकर करेजा के छेद दिलस, वो आँख ना मिला पोलस मिश्र जी से, लजा गई। तो ओकरा बाद मिश्र जी चल गई बक्सर के जेल में। जब मियाद पूरा भइल तो जहिया जेल से निकलनी तो ढेलाबाई के अंतिम स्थिति रहे, वो अपन एगो रिश्ता के गांव घर के रिश्ता के एगो भतीजा रहल, ओकरा के भेजली कि जा आज मिश्र जी छूटे वाला बानी, ऐसा करिए कि कैसा हूँ रोग आके जैसे होके हाथ पाँव जोड़ के मिश्र जी के तनी लिया ले आओ हमरा सामने, हमार अंतिम क्षण बा। हम चाहतनी कि जाए के बेर, जाए के पहले, दुनिया छोड़े के पहले हम एक बार मिश्र जी के दर्शन कर लेते। वो उनकर भतीजा गई, जेल से बाहर निकलने मिश्र जी तो जाके अपन परिचय दे के कलश की से चली रुआ के बुलौले बड़ी हमार आज ही। तो मिश्र जी चल अलन। जब पहुँचलन छपरा में, लाल कोठी जौन बा उनकर रहे ढेलाबाई के, तो जब पहुँचलन तो देखलन कि ढेलाबाई के भुसेज दिहल गई बड़ुए, लोग घेरले बा, उनकर प्राण निकलत नहीं खे। जब मिश्र जी के देखली तो उनका तनी जान में जान आइल। कहली कि मिश्र जी हम अब जा रहल बनी दुनिया छोड़ के, जौन गलती सही भइल माफ़ करी। हम जाए के पहले चाहतनी कि राउर एगो हम गीत सुन के जाए, हमार अंतिम इच्छा रुआ पूरा करी, हमरा के एगो गीत अपन सुना दी। तो मिश्र जी जा एगो गीत सुनावतनी, बहुत मार्मिक गीत बा कि माया के नगरिया में लागल बजरिया ये सुहागिन, अरे माया के नगरिया में लागल बजरिया ये सुहागिन, चीजवा बिकाला अनमोल ये सुहागिन। जैसे ही लय टूटता, गीत ख़त्म होता, यानी गीत ख़त्म होता उन्हें ढेलाबाई के प्राण निकल जाता। यही जे उपन्यास जौन बा वो ख़त्म हो जाता, समाप्त हो जाता, दुखांत अंत होता, दुखांतक उपन्यास। ये उपन्यास के जौन पूरा ताना बाना बा वो यही कुली दंत कथन से जोड़ के बनल बा। पूरा उपन्यास में जौन घटना बा वो बड़ा तेज़ी से घटतरी सब जौन मुख्य पात्र महेंद्र मिश्र होखस, ढेलाबाई होखस, बाद में हलिवंत सहाय, रिवेल साहब, ये लोग बिल्कुल भावना से भरल
छल कपट ये सब दुनिया से दूर विशुद्ध एगो प्रेमी के रूप में, एगो माने भावुक व्यक्ति के रूप में ये लोग के आइल बलो। आ पूरा उपन्यास के कथानक जौन बा यही ताना बाना से तैयार भइल बा। तो हमरा लागता कि आज के जौन ई बड़ुए फुलसुंगी के सारांश, फुलसुंगी के कथानक, ओकर सामान्य जानकारी हमारा छात्र लोग के मिल गई हुई। आज ही जे हमनी के क्लास के ख़त्म करी जा, बंद करी जा, आगे फिर हमनी के दोसर क्लास अगला दिन देखल जाए। धन्यवाद।